कहाँ कर रहिस कहिस ना, त थोड़ा हे होइस गा। महूँ अपन घर के मन ला घुमाए बलाथे कहत रहें गा शुरू। तो हाँ, कहाँ घूमो, कहाँ रही दो? हम इनके तो उल्टा धमकी दे के चालू। थोड़ा सोच ह लेगी जाबो कहूँ सोच रही तऊ धमकी। तो गोरिल्ला जंगल। डोंगा में नहात हस कहिस ना, साबुन चुपड़ा हस कहिस, ते मेर लगिस बात ह। थोड़ा अलग टाइप से हो रहिस ना। नहीं ना, देख राजू देवा ना, सांप होबे करिए। हाँ, ये दे अमरैया में। हाँ? होही गा सब सांप आसपास के बीच में तो होही। दे मन में होही। ये डोंगा थोड़ी, टावर के, टावर के, ओमा के बूड़ गे हे। टावर के? दे आइल, आइल हे ते मन। गे रहेन अंदर म हमन। ओ हे टावर के, ओ हे रहिस त। फोटो खींच के भेजे हन, काकर ओकर हे जगह। हाँ, टावर चलत हे कहिस तो। पूरा अंदर म मतलब मशीन हे ना, तेमन में पानी घुस गे हे, खोल के देखेन त। फोटो खींचे रहे। मोरे मत भेजे हे, काकर नंबर दिस तेन। काबर ले गया राजू? यहाँ दी बोल चल, नहीं, दी बेच बोल बोलता। निकल जही।